नाज़रीन रिपोर्ट वठी हिते अहम ख़बर अवांखे ॾींदासीं गंबट खां। गंबट जे किसान कॉलोनी जे रहवासन हाकिम कटपर ते जाबदारनि जो तशदुद, सोनियूं वालियूं फुर कयूं वियूं आहिनि। कार सवार अगवा करण बाद तशदुद जो निशानो बणाए कननि मां वालियूं लाहे विया। पीसनि औरत जो चवणु आहे। अहम ख़बर आहे, अपडेट कंदासीं नाज़रीन अवांखे। गंबट जे किसान कॉलोनी जे रहवासन हाकिम कटबर ते जवाबदारनि जो तशदुद, सोनियूं वालियूं फुर कयूं वियूं आहिनि। कार सवार अगवा करण बाद तशदुद जो निशानो बणाए कननि मां वालियूं लाहे विया। पीरसनि औरत जो चवणु आहे। अहम ख़बर अवांखे ॾियूं पिया गंबट खां। गंबट जी किसान कॉलोनी जी रहवासन हाकिम कटपर ते जवाबदारनि पारां तशदुद करण खां पोइ सोनियूं वालियूं फुर करे विया। कार सवार अगवा करण बाद तशदुद जो निशानो बणाए कननि मां वालियूं लाहे विया आहिनि। पीरसनि औरत पारां इहो चयो वियो आहे। अवांखे आगाह कयूं पिया गंबट खां। गंबट जी किसान कॉलोनी जी रहवासन हाकिम कटपर ते जवाबदारनि तशदुद करे संदसि सोनियूं वालियूं फुर करे फरार थी विया। कार सवार अगवा करण बाद तशदुद करण खां पोइ कननि मां वालियूं लाहे फरार थी विया आहिनि। पीरसनि औरत पारां इहो चयो वियो आहे। अहम ख़बर आहे, अपडेट कंदासीं नाज़रीन अवांखे गंबट मां। गंबट जी किसान कॉलोनी जे रहवासन हाकिम कटबर ते जवाबदारनि जो तशदुद कयो वियो आहे। सोनियूं वालियूं लाहे फुर करे विया आहिनि। कार सवार अगवा करण बाद तशदुद जो निशानो बणाए कननि मां वालियूं लाहे विया आहिनि। पीरसनि औरत जो अहिड़ो चवणु आहे। तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन लाइन ते मौजूद आहे गंबट मां धरती टीवी न्यूज़ जो रिपोर्टर अजीब लाखो। जी अजीब, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी, मां तव्हांखे ॿुधाईंदो रहां त गंबट जे किसान कॉलोनीअ में 60-65 साला पोड़ी औरत पंहिंजे घर खां ॿाहिरि रस्ते सां वञी रही त कार सवार हथियार बंदनि हाकिम ज़ाती कटबर खे अगवा करे संदसि कननि मां सोना ज़ेवर वाला वालियूं लाहे ऐं कन चीरे छॾिया आहिनि। इहो वाक़ियो उन वक़्तु पेश आयो जॾहिं खैरपुर जो SSP मीर रूहल खोसो गंबट में गॾिजाणी करे रहियो हो। उन दौरान लोफरनि खुले आम औरत खे यरगमाल बणाए वहशाणो तशदुद करे हुन जा कन चीरे सोना ज़ीवर जंहिंजी मालियत 4 लख खां वधीक ॿुधाई वञे पई। धरती टीवी न्यूज़ सां हाकिम ज़ाती रोईंदे ॿुधायो त ॾोहारनि मुंहिंजा कन चीरिया आहिनि, मुंहिंजे कननि मां सोना ज़ेवर लाथा आहिनि ऐं मूंखे तशदुद कयो आहे, मूंसां वॾो ज़ुल्म कयो आहे। जंहिंखां पोइ हिन SSP खैपर IG सिंध DIG सखर खां मुतालबो कयो आहे त फुरियल ज़ेवर मूंखे वापसि कराए ॾिना वञनि। जी अजीब, अवां जी वॾी महिरबानी अपडेट करण।